इस्लाम कोट खां दानिश मोटवाणी जो माणिल संदुसीअ सदा मलूक शाइरी। हिकिड़ो आहे मलंग माण्हू तुंहिंजे बारे सोचे पियो थो। हिकिड़ो आहे मलंग माण्हू तुंहिंजे बारे सोचे पियो थो। पतो बि आहे पको आहे माण्हू पोइ बि पचारे सोचे पियो थो। बोल बुरे पियो हरंद ॿाड़ो दुश्मन तुंहिंजो सारो पाड़ो। तुंहिंजी यादि बॾे जो काढ़ो यादि सहारे सोचे पियो थो। टांग तुंहिंजी आहे तात घणेरी परे आहे पर भात घणेरी। लक ते वेही लीका पाए सिजो भारे सोचे पियो थो। ॿाहूं खोले वार वराए खिड़कीअ मां ॾिस झातियूं पाए। ॿाहूं खोले वार वराए खिड़कीअ मां ॾिस झातियूं पाए। आरस माहू अंगड़ा मोड़े करवट वारे सोचे पियो थो। हूअ सुती आहे वार खोले ॼण बरखा रुत में बहार खोले। चंड बि ॾिस चोर अख सां हर हर निहारे सोचे पियो थो। मुंहिंजो पोरियो पास थिए छल तोखे बि अहसासु थिए छल। मुंहिंजो पोरियो पास थिए छल तोखे बि अहसासु थिए छल। आॻीठी मां उमाड़ खणी सिगरेट साड़े सोचे पियो थो। ग़ालिब शाह जे गसन ते ॾिस गांगटीअ बि गुल झलिया आहिनि। दानिश एॾी देरि कई छो गस निहारे सोचे पियो थो। मोटवाणी आहे मलंग माण्हू तुंहिंजे बारे सोचे पियो थो। पतो बि आहे पको आहे माण्हू पोइ बि पचारे सोचे पियो थो। पोइ बि पचारे सोचे पियो थो।